सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। कल रावण दहन के साथे दशहरा के विजयादशमी पर्व खत्म हो गए। जगह जगह कैल गेल रावण, कुंभकर्ण आउ मेघनाथ के पुतला दहन। पटना गांधी मैदान में हवा के झोंका रावण न सह पौलन आउ पुतला गिर गेलक। जेसीबी मशीन से खाड़ करके रावण के जरावल गेल। हरियाणा में जरित रावण भीड़ पर गिर पड़ल। पंजाब के मोहाली में एक दिन पहले ही कोई रावण के पुतला के दहन कर देलक। बाराबंकी में पुतला भींग गेल, जकरा कोई तरह से जरावल गेल। अजमेर में दुर्गा विसर्जन के दौरान डूबे से 5 आदमी के है मौत के खबर। हिमाचल प्रदेश में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी एगो जनसभा में कहलका कि अब लटकावे, भटकावे, अटकावे के समय चल गया। गृह मंत्री अमित शाह कहलन कि वोटर लिस्ट तैयार होवे के बाद जम्मू कश्मीर में करावल जाए चुनाव। रिलायंस फाउंडेशन अस्पताल के उड़ावे के धमकी कोई अज्ञात देलक है। बरेली में शस्त्र पूजा के नाम पर जम के लोग कैलन गोलाबारी। अरुणाचल के तवांग में चीता हेलीकॉप्टर दुर्घटनाग्रस्त हो गए, जकरा में पायलट के मौत के खबर। मूर्ति विसर्जन के दौरान पश्चिम बंगाल के जलपाईगुड़ी माल नदी में डूबे से 8 आदमी के मौत के है खबर, तो 2 दर्जन से बेसी आदमी अभियो लापता। मैक्सिको में एगो बंदूकधारी अंधाधुंध गोली चला के 18 आदमी के मौत के घाट उतार देलक, तब कितने लोग घायल हो गए। रूसी राष्ट्रपति पुतिन यूक्रेन के 4 गो राज्य के रूस में विलय करे पर दस्तखत कर देलक। यूक्रेन रूसी सैनिक के कैल है नाक में दम। वो दावा कैलक है कि रूस के कितने सैनिक सिलेंडर करे ले तैयार है। उत्तर कोरिया के जवाब में दक्षिण कोरिया और अमेरिका 2-2 गो बैलिस्टिक मिसाइल के कैलक परीक्षण। पाकिस्तानी पीएम शरीफ कहलका कि इमरान दुनिया के सबला झूठा आदमी है। काबुल मस्जिद में बम विस्फोट होवे से 2 आदमी के है मौत के खबर। हिजाब के खिलाफ ईरान के 164 शहर में हो रहा है विरोध प्रदर्शन। अबले 150 से बेसी आदमी के है मौत के खबर। गया जी में सुरक्षा के बीच कल 5 गो मूर्ति के विसर्जन कर देवल गेल। ऐतिहासिक गया गांधी मैदान में लंका दहन होयल, जकरा में भारी भीड़ जुटल। और कुछ खेल के समाचार। आज खेलल जाए भारत और दक्षिण अफ्रीका के बीच पहल का T20 match. जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार राज्य के 20 जिला में बरस सके है मानी। चले चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।